देख्या बाबू, मैं कहूँ थी ना, बुराई का भी भांडा मेरे ही सर पर फोड़ेंगे। अच्छा, न्यू तो इनने की चालेगी। गाम की पंचायत करूंगा, झूठ साच का सब बेरा लाग जाएगा तमने, जब थारे पुलिस के छित्तर पड़ेंगे। चौधरी साहब, घणी गर्मा गर्मी मत करो, पहले बात के है उसका खुलासा तो होण द्यो। खुलासा तो हो लिया सरपंच जी, आप भी इनने कानी बोलण लाग गए, लागे सै मन्ने थाने में जाणा ही पड़ेगा। लाचारी मजबूरी का कदे फायदा ठाणा ना चाहिए। पापी ने हो सजा कदे निर्दोष फंसाणा ना चाहिए। बाबू। ए, तू एकली? बटेऊ कोन्या आया के? ना बाबू, वो ना आया, मैं एकली आई सूं। बेटी, तन्ने एकली नहीं आणा चाहिए था। के करूं बाबू, वे तो कसाई सैं, अर उस घर में के रह्या जा सै। इसे आदमी लागै तो ना थे बेटी। बाबू, तू उननै आदमी कह सै, वे तो हैवान सैं, हैवान। आए, इसा के जुल्म करे सैं वे तेरे पे बेटी? बाबू, सारे तो घर का काम करवावैं मेरे पे। देख मेरी लाडो, काम तो घर का करणा ही पड़ेगा। बाबू, वो तो मन्ने भी बेरा सै, अर काम तै ना मरया करे, आदमी नै तो ताने मार दे सैं। ताने? ए ताने किस बात के? न्यू कह बाबू, तेरे बाप कै तै कुछ ना ल्याई, भूखे घरां की सै तू, मेरे छोरे के करम फोड़ दिए, न्यू कह सै मेरी सासू मन्ने। बेटी, वो बटेऊ कुछ नहीं कहता अपनी महतारी तै? माँ तै कुछ ना कह बाबू, वो भी मन्ने ही सुणावै सै। न्यू कह, अक गाड्डी ना दी, तेरे न्यू ही धक्के मार दिए तेरे बाबू नै, कदे 5 लाख अर कदे 10 लाख। न्यू कह सै, ल्या तेरे बाप धोरे तै। ओहो, यो तो गलत आदमियां तै पाला पड़ गया। पर तू चिंता मत करे मेरी लाडो, मैं अगर मेरी बेटी नै दुख देंगे ना, तो मैं उनकी इसी खराब माटी करूंगा, याद रखेंगे वे। ठीक सै बाबू, चाल थाने में चालांगे अर दहेज की रिपोर्ट करवावांगे। हाँ, थाने में तो चालणा ही सै बेटी, पर पहले उन माँ बेटे तै मिलणा जरूरी सै। गाम की पंचायत कर कर उनकी रे रे माटी करूंगा। रे रे माटी, रे रे माटी तो पुलिस आले आप कर देंगे बाबू, एक बार रिपोर्ट तो लिखवा तू। ए बावली सै के तू? ना बेटी, रिपोर्ट तै पहले भाईचारे की चोट दूंगा। मैं भी तो बूझूं उनकी के के डिमांड सै। बूझ राखी है बाबू, करवा दे ना रिपोर्ट, पुलिस आले आप बूझ लेंगे। ए बावली सै के, एक बै उन तै मिलणा बहुत जरूरी सै। बात सुलझ जा तो ठीक, ना तो थाने में चालणा ही सै फेर। चाल तो बाबू, अर उनकी ना मानिए, वे बात बदल सकै सै। ए बेटी, मैं उनकी क्यों मानूंगा? तू ही आई सै, रोटी खा ले, अर मैं इतने कपड़े बदल ल्यूं हूँ, फिर चालांगे। ठीक सै बाबू। अरे महेंद्र। हाँ? के बात यार, वे नंदू और चंदू दिखाई ना देते, कित गए? भाई, वे तो गाम छोड़ गए। क्यों रे? वो शर्मामते। शर्मामते के बात? चोरी चारी करते पकड़े गए के? अरे ना भाई, उनका ब्याह ना होया। ओ तेरी के, फिर तो भाई आधा गाम खाली हो जागा। हमारे जिसे मलंग बेरा ना कितने हांडै सैं। भाई, फेर तै आपां गाम के सारे रांड्यां नै कट्ठे करांगे। अच्छा। और भाई, उन तै न्यू बतावांगे अक ब्याह ना होणा शर्म की बात कोन्या, ये तो मौज लेण की निशानी है। ठीक कह सै भाई, जिसकै नहीं लुगाई, उसने सदा मौज उड़ाई। चल भाई, सबने समझावांगे। या बात तो समझाणी पड़ेगी। हाँ। बेटा, मेरे कारण तू अपणे घर नै क्यों उजाड़ै सै? जा उस बहू नै लिया अर रह ल्यो शहर में। माँ, आदमी नै कदे गलत बात का साथी नहीं होणा चाहिए। अरे इब तू न्यू बता, मैं तन्नै एकली नै छोड़ के शहर में क्यूकर रहण लाग ज्यां? तो भाई, और इलाज भी के सै? भाई, जै तन्नै अपणा घर बसाणा सै नै, तो माँ तो छोड़नी पड़ेगी, ना तो भाभी ना रह तेरी गैल। जीजी, माँ के धक्के मार के अपणा घर बसाणा, वो घर बसाणा नहीं होता, उज्जड़ हो सै। अर मन्नै इसी लुगाई की जरूरत ना सै। बेटा, मान ले मेरी बात, त्रियाठ अर बालहठ इसे हो सैं, जिसके आगे आदमी नै झुकणा ही पड़ै सै। माँ, त्रियाठ के आगे आदमी नै इतना भी नहीं झुकणा चाहिए के माँ बाप कै ठोकर मारणी पड़ जा। भाई, एक काम कर, तू भाभी नै लेण उसके गाम जा, अर भाई उसके बाप नै सारी बात बता। जीजी, चल्या तो जा मैं, पर मन्नै न्यू भी तो डर लागै सै, कदे उड़ै जांते ए मेरी इज्जत के गाहक हो जा। ना बेटा, चौधरी समझदार सै, जब तू उसनै सारी बात बतावैगा ना, तो वो उसे नै धमकावैगा। ठीक सै माँ, चल्या जांगा कल, और के करूँ? ठीक सै बेटा। चल बेटी, काम भी करणा सै। चल, चल माँ। उठ ले। महेंद्र। हाँ भाई। एक बात सै, यो अपणे गाम का जोहड़ भी बहुत घणा पुराणा सै भाई। भाई, ये घरां में बाथरूम तो इब बणे हैं। ये अर अपणे बाप अर अपणे दादा तो इन्ने में न्हा न्हा के गाबरू होए हैं। ठीक कह सै भाई, मेरा दादा भी इसे जोहड़ में न्हाया करता। हैं। अर 1 घंटे तो ही गोता खेंचे राख्या करता। 1 घंटे ताईं? हाँ, 1 घंटे ताईं। भाई, फेर तो गाम क्यां नै तेरे दादा तै इनाम दिया। ना, तो दाग दिया। मतलब तेरा दादा मजाक मजाक में अपणा नुकसान कर बैठ्या। नुकसान? ओ भाई। हाँ? नुकसान तै याद आया, जल्दी चाल, मन्नै भी अपणी दुकान खोलणी सै। वो उसमें दो कुरकुरे के पैकेट टेक रह्या है। बड़ा ना तेरा, यानी बड़ा ना तेरा शोरूम सै, बहुत बड़ा दुकान खोल ली सै। ओ, मेरी दुकान में है ना, 10 रुपए के कुरकुरे दे दे, 10 रुपए के कुरकुरे दे दे, लाइन लाग रही सै। हाँ। अरे महेंद्र। हाँ? या तो मन्नै राकेश की बहू लागै सै, अर गेल्लै उसका बाबू, या बिगाड़ कै जा रही थी। यो तो भाई राकेश के जी नै साका हो रह्या है कसूता। भाई पे इसा है, यो मामला तो आपां नै जाल कै सुलझाणवाणा पड़ेगा, जब बात बणेगी। ठीक कह सै भाई, चाल भाई देखां, सुलझ जा किसे ढाळ। राकेश अपणा ही बाळक सै। हाँ, ठीक कह सै। चाल, चाल, चाल। चाल भाई, हाँ। अरे कोई सै के घर में? ओहो, राम राम चौधरी, आ जाओ। राम राम लेण का तो काम ना छोड़ राख्या तमनै चौधरण। के बात होगी चौधरी? अच्छा, ये बात भी हमनै बताणी पड़ेगी। छोरी की दुर्गति कर दी अर थारे तै बात भी हम बतावांगे। मौसा राम राम। परे नै मर जा, छोरी की खराब माटी कर दी अर मन्नै सम्मान दे सै, मैं इसे झूठे सम्मान का भूखा ना सूं। पिताजी, खराब माटी तो म्हारी कर दी आपकी छोरी नै। देख्या बाबू, मैं कहूँ थी ना, बुराई का भी भांडा मेरे ही सर पर फोड़ेंगे। अच्छा, न्यू तो इन्ने की चालेगी। गाम की पंचायत करूंगा अर फेर बताऊंगा इन्ने दहेज क्यूकर मांग्या जाया करे। दहेज? यो किसनै मांग्या चौधरी? तेरी छोरी कह तै द्यो, हमनै कदे दहेज मांग्या है? मांग्या कद कोनी, जिस दिन तै ब्याही आई सूं ना, मेरै ताने मारण लाग रहे सो, अक किम्मे ना ल्याई, किम्मे ना ल्याई। भाभी, क्यूँ झूठ बोलै है? थोड़ी घणी तो शर्मा ले। इतना हंसता खेलता परिवार था ये, अर कलह नै कती न्यू पप्पा से भट्ठा बैठा दिया पूरे। चुप रहे छोरी, तेरा बोलणा नहीं बणता म्हारे बीच में। पिताजी, न्यू करो आप, पंचायत करा ल्यो, जब म्हारी थोड़ी भी कमी लिकड़्या में, तो आपके जूते अर म्हारा सिर। मैं पंचायत करण आ रह्या सूं, आज इस झगड़े नै खत्म करके ही जाऊंगा। मैं प्रधान की बाट देखूं बाहर। रोळा हो रहा है। हाँ। भाई। हाँ। गऊ गार में धस रही सै, काढणी जरूरी सै। अच्छा। हाँ। चालां फिर। चाल। जीणा हराम कर राख्या सै छोरी का। मौसा राम राम। राम राम भाई, आ जाओ, बैठ जाओ। के बात, के रोळा कर राख्या है? रोळा होया कि रोळा तो होगा, मैं बताऊंगा इननै क्यूकर दहेज मांग्या करें। सरपंच साहब नै बोल के आया सूं, आण लाग रह्या है, फेर करूंगा सारी बातां का खुलासा। कोई बात ना मौसा, सरपंच साहब भी आ जाएंगे। बाकी एक बात बताऊं, ये आदमी इसे सै नहीं। बाकी मौसा आपकै कोई गलतफहमी लाग रही सै। हाँ। अरे राकेश। हाँ काका, आजा। राम राम काका। राम राम सरपंच जी। राम राम साहब, राम राम। राम राम भाई। राम राम। और ठीक सो? हाँ जी, बस ठीक ए सै। अरे राकेश। मैं के सुणन लाग रहा हूँ? क्यों बहू नै दुखी राखै सै तू? देवर, दुखी तो इसनै हम कर दिए, जो झूठा दोष लगाण लाग रही सै म्हारे ऊपर। झूठ साच का सब बेरा लाग जाएगा तमनै, जब थारै पुलिस के छित्तर पड़ेंगे। चौधरी साहब, घणी गर्मा गर्मी मत करो, पहले बात के है उसका खुलासा तो होण दो। खुलासा तो हो लिया सरपंच जी, आप भी इनके कानी बोलण लाग गए, लागै सै मन्नै थाणे में जाणा ही पड़ेगा। चौधरी साहब, थाणे में जाओ आप 100 बै, रिपोर्ट कर दो, पर ये छोरे से ना बचपन तै जाणू सूं, इसमें कोई कमी नहीं सै। और मेरी बात सुणो। जिसते हो बदनामी जगत में, इसा उल्हाणा ना चाहिए। पापी नै हो सजा कदे, निर्दोष फसाणा ना चाहिए, निर्दोष फसाणा ना चाहिए। जिसते हो बदनामी जगत में, इसा उल्हाणा ना चाहिए। पापी नै हो सजा कदे, निर्दोष फसाणा ना चाहिए, निर्दोष फसाणा ना चाहिए। साची बात टिक्या करै रै, झूठ के होते पैर नहीं। प्रेम प्यार तै जग चालै यो, रखणा रै आच्छा बैर नहीं, रखणा आच्छा बैर नहीं। लाचारी मजबूरी का कदे, लाचारी मजबूरी का कदे फायदा ठाणा ना चाहिए। पापी नै हो सजा कदे, निर्दोष फसाणा ना चाहिए, निर्दोष फसाणा ना चाहिए। जिसते हो बदनामी जगत में, इसा उल्हाणा ना चाहिए। पापी नै हो सजा कदे, निर्दोष फसाणा ना चाहिए, निर्दोष फसाणा ना चाहिए। फायदा ठा जा गैरी लोग, कदे घर में जूत बजाओ ना। बंधी बुहारी आच्छी हो सै, न्यारे न्यारे जाओ ना, न्यारे न्यारे जाओ ना। छोटी मोटी बातां पै रै, छोटी मोटी बातां पै रै जगत हंसाणा ना चाहिए। पापी नै हो सजा कदे, निर्दोष फसाणा ना चाहिए, निर्दोष फसाणा ना चाहिए। जिसते हो बदनामी जगत में, इसा उल्हाणा ना चाहिए। पापी नै हो सजा कदे, निर्दोष फसाणा ना चाहिए, निर्दोष फसाणा ना चाहिए। मदद करो अपने प्यारे की, गला काटना ठीक नहीं। भीड़ पड़ी में अपना धर भाई अलग पाटना ठीक नहीं, अलग पाटना ठीक नहीं। करे भरोसा उसकी गैल्यां, करे भरोसा उसकी रै गैल्यां, दगा कमाणा ना चाहिए। पापी नै हो सजा कदे, निर्दोष फसाणा ना चाहिए, निर्दोष फसाणा ना चाहिए। जिसते हो में इसा उल्हाणा ना चाहिए, पापी नै हो सजा कदे निर्दोष फंसाणा ना चाहिए, निर्दोष फंसाणा ना चाहिए। सुरेश मान इंसान वो आच्छा जो सोच समझ के काम करे, घर कुणबे और मात पिता का रे जग में रे ऊंचा नाम करे, जग में रे ऊंचा नाम करे। ऐसा गाओ जो सब सुण ले, ऐसा गाओ जो सब सुण ले रे, गंदा गाणा ना चाहिए। पापी नै हो सजा कदे निर्दोष फंसाणा ना चाहिए, निर्दोष फंसाणा ना चाहिए। जिसते हो बदनामी जगत में इसा उल्हाणा ना चाहिए, पापी नै हो सजा कदे निर्दोष फंसाणा ना चाहिए, निर्दोष फंसाणा ना चाहिए, निर्दोष फंसाणा ना चाहिए, निर्दोष फंसाणा ना चाहिए, निर्दोष फंसाणा ना चाहिए। चौधरी साहब, मैं भी एक बेटी का बाप सूं अर सामाजिक आदमी हूँ, मैं भी पंचायती हूँ। मैं के किसे नै फंसाणा चाहूँ हूँ? मान ले निर्दोष तो नहीं फंसाणा चाहिए, अर जब वो दोषी हो तो? आपकी बात ठीक सै चौधरी साहब, आपने अपणी बेटी तै तो कर ली बात, एक बै इस बेटे तै अर उसकी माँ तै भी तो बूझ ल्यो, बात के सै। हाँ सरपंच साहब, इनकी भी सुण ल्यो, मैं तो आपकी बात ऊपर राखूं सूं। बेटा राकेश, बोल, अर कति साची बोलणा है। बात न्यू सै काका, या न्यू कह सै मैं गाम में ना रहूं, शहर में रहूंगी, our new और कह सै तेरी माँ नै ना राखूं गेल। ना, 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 गलत बात सै बोड़िया या। न्यू बता यो छोरा अपणी माँ कै ठोकर क्यों मारेगा? यो तो झूठ बोलण लाग रह्या सै। असली बात तो या सै अक ये मन्नै दहेज खातर तंग करया करैं, अर आज डर तै बात नै बदलण लाग रहे सै। अच्छा, मैं बात नै बदलूं सूं, तो ले सुण ल्यो सारे। सुण काका। हेलो। हाँ। अरे कित जा ली, उल्टी आ जा, क्यूँ बेइज्जती करै सै? आ जाऊंगी, पहले अपणी माँ रांड नै छोड़ दे अर शहर में कमरा ले ले। एक तो जुबान संभाल के बोल, अर दूसरा यो काम ना करूं। ना करै तो फेर देखिए मैं के करूं सूं। के करेगी इसा? दहेज का केस करूंगी, फेर तेरै नानी याद आ जाएगी। मन्नै दहेज कदे मांग्या ही नहीं, तो तू केस क्यूकर कर देगी? बेरा है मन्नै ना मांग्या, पर केस करूंगी अर झूठा करूंगी, उसनै साच करके दिखाऊंगी। या ए बात सै नै, तो तन्नै जो करणा सै नै, वो कर ले। अर साच कै कदे आँच ना होया करै। अर मैं आखर में तन्नै फेर कहूँ सूं, कुछ ना धरया इन झूठे केसां में। घरां आ जा, प्यार प्रेम तै रह ले। हाँ, आऊंगी, पर पुलिस नै गैल लेके आऊंगी। Our new कर, काट दे फोन नै। सुण ली देवर, इब भी जै म्हारी गलती सै ना, तो जो सजा तम दोगे वा हमनै मंजूर सै। हाँ चौधरी साहब, बताओ इब के लाग्या? सरपंच साहब, यो तो मेरा ही सिक्का खोटा लिकड़्या। इब बोले, या रिकॉर्डिंग भी झूठी सै। अर चौधरी साहब, जो कई बार सुणां सां ना, वो सारी बात साची ना होया करै। सही बात सै सरपंच साहब, मैं भी पंचायती आदमी सूं, न्यू सीधा पुलिस में ना गया। और सुणे छोरी, जै तू अपणी माँ बराबर सासू नै छोड़ै सै, तो न्यू सोच लिए तेरे ताईं आज तो मैं भी मर गया। ना बाबू, न्यू ना कहो, मेरे तै बहुत घणा बड्डा पाप हो गया, आगे तै इसी गलती ना हो। जै बोड़िया गलती का पश्चाताप करणा सै ना, तो अपणे घर आळे तै अर अपणी सासू तै माफी मांग अर आगे इन्नै भरोसा दिखा अक तू इसी गलती कद्दे नहीं करेगी। मन्नै माफ कर द्यो, मैं थारी सबकी गुनहगार सूं। घमंड घमंड में मन्नै बहुत बुरा व्यवहार करया थारे साथ, आगे तै इसी गलती कोनी करूं। सुणे छोरी, जै इब या गलती कर दे ना, तो दोबारा मेरी देहळ पे पां मत धर दिए। ना बाबू, इसी गलती दोबारा कोनी करूं। इस घर में रहूंगी मैं और अपनी माँ की सेवा करूंगी। माँ, मन्नै माफ कर दे। कोई बात ना बेटी, हमने के तो भूंडी लागे सै, अपनी बेटी कैसी लागे है। अर तम भी सुण लो रे, परिवार में कहा सुणी हो जाया करे, अर बाळक सैं, इन ते भी गलतियां हो जाया हैं। अब बड़े बुजुर्गां का एक फर्ज सै अक उननै समझावै, ना कि उननै बढ़ावा दे के कोर्ट, तहसीलां अर थाणे में जा क्यूं अपणा जलूस काढो सो। घर की बात अगर घर में ही सुलझ जाए ना, तो उसतै बढ़िया कुछ भी नहीं होता। रही बात, गाणे के दौरान एक बात कही थी, अक जो बंधी हुई झाड़ू है, वो बहुत ताकतवर हो है, सारी सफाई कर दे है। अर एक एक सीख तै आप किमे सफाई करके दिखा दियो, कुछ भी ना हो। अर बहू बेटी जिस तरह बोड़िया है, बोड़िया नै कदे भी बहू मत समझो, अपणी बेटी की तरियां। जब तो वा तमनै बाप अर माँ समझेगी। अर कई बै छोरयां तै भी गलती हो जाया करें, तो गलतियां मत करो, क्योंकि आज तो उए भाईचारा खत्म हो रहा है हरियाणा में, बहुत कम, मामूली, कम तै कम जो घर में परिवार सै, जो एकजुट पहले एक चूल्हे पर रोटी खाया करते, तो कम तै कम अपणे कुणबे नै कट्ठा राखो। बाकी दुनिया है ना, वा सवाद लेणे की हो है, किसे नै सवाद और मजाक का पात्र मत बणो। एकता में बल सै। राम राम। और एक बात और कहूँ भाई, जिस तरह आज हम बूढ़े हैं, तम जवान सो, इन बाळकां नै बताऊं हूँ, आज हम बूढ़े होगे, कल तमनै भी होणा सै। तो भाई, आज अपणे माँ बाप की सेवा करोगे तो थारी औलाद थारी सेवा करेगी। जो देखेगी औलाद नै वो ही करणा है। आज हमनै सेवा करते देखेगी, काल नै तम म्हारी करोगे तो थारी औलाद थारी करेगी। जय राम जी की।